ଶୁଣନ୍ତୁ ମ କୁହ ମ ବନ୍ଧୁ परिचय मो सुना हे बीरा ଶୁଭା ଯାଉଛି ମ सतर बंधु ସତରେ ତ जयंत गराटे मो घर ଜୟନ୍ତ ଗଡ଼ ତମ ଘର हाँ परा ତାପରେ सुनिबी ହଁ ମ ताले सुनंतु मा କୁହ କୁହ परिचय मो सुना हे बीरा जयंत गराटे मो घर संगीता नाम मोहर संगीता नाम मोहर परिचय मो सुना हे बीरा जयंत गराटे मो घर संगीता नाम मोहर संगीता नाम मोहर କୁହ ଯୁବତୀ तापर सुनिबे ହଁ ମ ताले सुनंतु କୁହ पिता मोर वीर सेन सुशीला मो माता पिता मातांकर मुजळियाळ सुता पिता मोर वीर सेन सुशीला मो माता पिता मातांकर मुजळियाळ सुता सखी मेळा रे फूल बन रे खेलुथिली मो खुशी मन रे आशीष ही दुष्ट पामर करुथिला से बलात्कार संगीता नाम मोहर संगीता नाम मोहर हे बंधु एटा हচ্ছে ମୋ ସର୍ବ ପରିଚୟ ସତରେ ଯୁବତୀ ବାବା ଦେଖନ୍ତୁ ନା ଯେତେବେଳେ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ ଆପଣଙ୍କୁ ଦେଇସାରିଛି କୁହ ମ ଆପଣଙ୍କ ବି କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଲା ଆପଣ ମୋତେ ପରିଚୟ ଦେବେ ଦେଖ ସଙ୍ଗୀତା ଯେତେବେଳେ ତମେ ତମ ପରିଚୟଟା ଆମ ବେନି ଭାଇକୁ ବୁଝାଇ ଦେଇଛ ମାନେ ଆମେ ବେନି ଭାଇ ମଧ୍ୟ ଆମ ପରିଚୟଟା ତମକୁ ବୁଝାଇ ଦେମୁ ସତରେ ହଁ ମ ତାହେଲେ କୁହନ୍ତୁ ନା ମୋତେ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଏଇ ଆମ ପରିଚୟଟା ଶୁଣିନିଅ ପରିଚୟ କରବାରେ ଗଣ ବନ ବିନା ପରିଚୟ କରବାରେ ଘେନା परिचय करबारे खेना मन बिना परिचय करबारे खेना
करबार खेला बनट राजार आमे राजकुमार बनट राजार आमे राजकुमार सारंग तरंग आमना सारंग तरंग आमना गण बन बिना गण बन बिना गण बन बिना गण बन बिना बन बिना बन बिना बन बिना परिचय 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 करबार खेला करबार खेला गण बन बिना परिचय करबार खेला तापर करेछ जानिछ कन्नट राजर राजा महेन्द्र राजन महेन्द्र राजन बसंत बिहार पाई कलेक्ट कल्याण आमे दुई भाई आसिलु कानन कानन शुणिलु तुमरी क्रंदन आमे दुई भाई आसिलु कानन कानन शुणिलु तुमरी क्रंदन एहा आमर ठिकाना एहा आमर ठिकाना गण बन बिना गण बन बिना गण बन बिना बन बिना परिचय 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 करबार खेला करबार खेला गण बन बिना परिचय करबार खेला हे बंधु ताले एटा अछि आपन परिचय देखंतु ना जेते बेले मो परिचय आपन को दे सारिछि आ आपन मध्य मो परिचय सुनि नै छंती हे बंधु एबे ना मते जीवा को हबा तमे सतरे चली जीव हाँ हाँ ए सेपटे मोर अनेक काम अछि एबे आपन मते विदाय दियंतु बंधु बाय हे संगीता सतरे संगीता तमे करे तो शीघ्र चली सेबा ए मो कहले परा मोर सेठी अनेक काम अछि सतरे सतरे संगीता हाँ तुमको प्रथम थर चे देखी दबा नहीं सत सतिका से आउ चमार भूली पारिबनी सत्य कहचंती सत्य कण मो एते सुंदर देखा जाय सतरे वाह माने मो कहवा कथाटा होची सत सतिका ए प्रथम देखा भितरे तमको सत कहबा पड़े ए मन भितर केवल स्थिर कर सारी तमको मु केवल बह करने
कौन ହଁ ସଙ୍ଗୀତା कौन कहला ए तमे मते विवाह करबा के चाहू छ ହଁ पागल है कण हां କାଇଁ देखो मु तुमको जमार चाहनी आ एमती कथा जमार भल लागेनी कहू ସତରେ ସଙ୍ଗୀତା ମୁଁ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କାହାକୁ ଏମିତି କଥା କହିନଥିଲି ତମକୁ ସେତେବେଳେ ଦେଖିଛି କେବଳ ଏମାନ ଭିତରେ ମୁଁ ସ୍ଥିର କରିଛି ତମ ସହିତ ବିବାହ କରିବା ପାଇଁ बाबा तमरी प्रेम को तमरी पाखे रख मोटर जमा दरकार नहीं मु एठी जाउ छिला ଦେଖ बाय ମୋ କହିବା କଥା ଏ ସଙ୍ଗୀତା कहला ବିଶ୍ୱାସ କର ତମେ ମୋ ଭାଇ କଥାରେ ରାଗନି କାହିଁକି ନା ମୋ ଭାଇଟା ପିଲାଠୁ ଦିନରେ ବେଶୀ ଦୁଷ୍ଟ देखिले ठीक जना पड़छि मां ହେଲେ ସଙ୍ଗୀତା